ब्रह्मणे स्वाहा प्रजापति मंत्रेण प्रथमाकारं मुने प्रजापतेन पदे कान्यो विश्वाजातानि परिधान बभूव यत्कामा आस्ते अस्तु मयद्भुस्य पतयोरयीनां स्वाहा नैरुत्यादीशानां चक्रमन्त्रेण द्वितीयाकारं मुने प्राकारमिन्द्र अविकारकं हवे हवेम सत्रं परभूतमिन्द्रः स्वस्तिनो भगवा वात्रिन्द्राय स्वाहा वायुर्येनाग्ने याम्य पूर्वे अग्नेने सुमताराय अस्मान् देवै वैनानि विद्वान् योजस्पाचपुराणमेन भूयिष्ठान्ते नमो मुक्तं निदेव तत्तु स्वाहा उत्तरपूर्वे सोमो तेनकं सोमो अर्वन्दमास सोमो वीरं कर्मण्यं ददातु साधन्यं विदध्यं सवेयं विदश्रवणं यो नरास तस्मै स्वाहा मध्ये प्रजापतये स्वाहा इंद्राय स्वाहा अग्नये स्वाहा यमाय स्वाहा निरृतये स्वाहा वरुणाय स्वाहा वायुवे स्वाहा कुबेराय स्वाहा ईशानाय स्वाहा ओम भू स्वाहा ओम भुव स्वाहा ओम सुव स्वाहा ओम भूर्भुव सुव स्वाहा मम उपात्त समस्त दुरित क्षय कार श्री परमेश्वर प्रीत्यर्थं मम गृहेण पूर्व संकल्पित प्रकारेण महागणपति होमे विनियोगः ఆయన నెయ్యి వేసినప్పుడు నేను ఒక్కటి అది అయిపోయిన తర్వాత మహాగణపతి ఓం గణానాన్వా గణపతిగం హవామహే కవిం కవీనాముపమశ్రమస్తవ జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పద ఆనశృణ్వన్నో దివ్యశ్రీత సాధన ఓం గణపతయే స్వాహా మహాగణపతయ ఇదం నమః ఓం గణానాన్వా గణపతిగం హవామహే కవిం కవీనాముపమశ్రమస్తవ జ్యేష్ఠరాజం ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नो दिव्यश्रीत साधन ओं गणपतये स्वाहा ओं गणानान्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रमस्तव ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नो दिव्यश्रीत साधन ओं गणपतये स्वाहा ओं गणानान्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रमस्तव ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नो दिव्यश्रीत साधन ओं गणपतये स्वाहा ओं गणानान्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रमस्तव ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नो दिव्यश्रीत साधन ओं गणपतये स्वाहा ओं गणानान्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रमस्तव ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नो दिव्यश्रीत साधन ओं गणपतये स्वाहा ओं गणानान्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रमस्तव ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नो दिव्यश्रीत साधन ओं गणपतये स्वाहा ओं गणानान्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रमस्तव ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नो दिव्यश्रीत साधन ओं गणपतये स्वाहा ओं गणानान्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रमस्तव ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नो दिव्यश्रीत साधन ओं गणपतये स्वाहा।